त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम, हर हर महादेव अउ जय माता दी। अउ आप सबो झन ला नवरात्रि के बहुत बहुत हार्दिक शुभकामना। त संगवारी हो, मैं आ गे हूँ अपन घर दोंदे, मतलब मोर ससुराल। वैसे तो मैं हा तेंदूकोना नहीं, रायपुर में रहे हूँ, काबर कि मोर तबीयत बहुत ज़्यादा खराब हो गई संगवारी हो, तो मैं हा तीजा में गे हूँ तो वहीं रुक गे हूँ। वैसे तो ऐसे चलते चलते मैं हा एक दो दिन में जरूर जाता, लेकिन महीना 2-3 महीना रुक जाता। और सब कोई ला लगथे कि मैं हा मोर पति के साथ झगड़ा होके गे हूँ करके, तो ऐसी कोई बात नहीं है, वहाँ ऐसे ही रुक जाता हूँ मैं हा। तो संगवारी, मैं अपन घर आ गई हूँ एदे, और आप मन ला मैं हा जो मैं माता रानी बा सिंगार सामान ला हूँ रायपुर से, और बहुत सारा पूजा उजा सामान ला हूँ, ओला सबला आप मन ला दिखाना चाहत हूँ। काबर कि आज है नवरात्रि और मैं हा 9 दिन के उपवास रखत हूँ, आप मन ला पता है। तो आज हरे नवरात्रि के पहला दिन, तो अभी मैं हा मंदिर ला जाके धोहूँ और पूरा नहा वहा डारे हूँ संगवारी, देख सकते हो। काबर कि अभी टाइम हो गए 11:30, तो पूरा घर वर के काम करते हूँ, पूरा जितना भी सामान है सब ला मैं साफ वाफ करत रहे हूँ, रूम मन ला, ऊपर ला, छत ला, पूरा घर वर ला। तो टाइम हो गिसे, 11:30 बज गिसे और मम्मी भी एबे। त मैं आप मन ला सब सामान मन ला दिखात हूँ संगवारी। जितना भी हमन मंदिर ला सजाहूँ, ओकर पूरा मैं सामान मंगा डरे हूँ, मतलब ला डरे हूँ, तेला आप मन ला मैं दिखात हूँ, काय का ले हूँ, सब ला दिखात हूँ। मंदिर ला इस बार मैं सोचे हूँ संगवारी कुछ अलग करूँ करके, मतलब मोर माता रानी ला एकदम सजाऊँ करके, पूरा श्रृंगार कराहूँ, पूरा ओला घाघरा वगैरह पहनाहूँ, कुछ अलग सजाऊँ। तो आप मन ला मैं दिखात हूँ काय काय लाने हूँ करके। तो चलो संगवारी, चलथन। तो संगवारी हो, देख सकथो पूरा एमन ह फूल उल हेबे एदे, आप मन दिखात हूँ एदे, बहुत सारा फूल मंगा हूँ संगवारी हो, काबर कि पूरा मंदिर ला सजाहूँ मैं हा। तो पूरा बहुत सारा, और पूरा अलग अलग फूल है, देख सकथो प्लेन वाला हरे, पीला कलर के हेबे हा, और यहाँ संतरा कलर के, ऑरेंज कलर, ये अलग है, अलग अलग डिजाइन में आप मन ला दिखात हूँ। और एदे मल्टी कलर वाला, मल्टी नहीं मतलब दो कलर हेबे, संतरा कलर और एदे यहाँ लाल कलर और पीला कलर में है। और आप मन ला दिखात हूँ घंटी वाला भी हेबे, पूरा अलग अलग बहुत सारा मंगा संगवारी। ये देख सकथो, एक घंटी वाला हरे, टिरिंग टिरिंग। तो एमन पूरा फूलेच फूले संगवारी हो एदे, इतना पूरा मैं मंदिर में सजाहूँ करके इतना सारा मंगा। आप मन सोचत हो इतना सारा फूल ला काय करी करके, तो पूरा मंदिर में सजी है। और आप मन मैं दिखात हूँ। और ये हरे, आज संगवारी मैं अकेले व्लॉग बनात हूँ, काबर कि मोर साथ में जो मोर संगवारी रहथे नीलम, ओहा नहीं है। तो आप मन मैं एक एक करके दिखात हूँ। रुको, मोबाइल ला कति में रखूँ मैं संगवारी हो, एक कन रख के दिखात हूँ। यहाँ से दिखे तो नहीं संगवारी, हाँ, दिखात हूँ, दिखत है कि नहीं? संगवारी, ये हरे, ये हरे मंदिर बर देख सकथो, पूरा मंदिर में मंगा संगवारी हो। अच्छा लगत हे। ये मंदिर के जस्ट बाहर में रही। ये इतना सारा फूल है ना संगवारी हो। पूरा मतलब नवरात्रि में ना कुछ अलग ही खुशी होथे नहीं संगवारी हो। उपवास रहे तो इतना मस्त लगथे ना माता रानी बा। एला भी पीछे में लगाए बा, मतलब मंदिर के पीछे में लगाऊँ, माता रानी बैठी ओकर जस्ट पीछे। और ये पीला कलर के संगवारी आप मन ला समझ में आत होही, दिखत हे भाई, कैसे नहीं दिखी, और दिखात हूँ। पूरा मंदिर सजाए बा, माता रानी सजाए बा, पूरा सामान ला हूँ संगवारी हो। मैं पहले ना सब सामान मन ला निकाले थे संगवारी, ऐसे बार बार निकालत पड़ी है नहीं। संगवारी, मस्त दिखत ना संगवारी, झूमर हरे, मतलब मंदिर के साइड साइड में लगाऊँ। ऐसे तीन ठो ला हूँ, एक ठो माता रानी के सिर के जस्ट ऊपर में रही और दो ठो अगल बगल, तीन ठो ला हूँ ला, एकदम प्यारा लगत हे। और ये हरे माता रानी के मुकुट, मोर मम्मा के मुकुट, अच्छा लगत ना? और दिखात हूँ आप मन ला, ये हरे मोर माता रानी के घाघरा, ये ह चुनरी हरे शायद, और ये घाघरा हरे, एला ये मतलब बंधाए संगवारी हो, पहनी तो अपन देखुच है नहीं। ऐसे खोल के नहीं दिखाऊँ आप मन ला, खोल देथन जी, दिखा देथन। ये दे, ये ह ऐसे खुली संगवारी हो। ये दे, एखर ब्लाउज भी है। ये दे, दो ठो ड्रेस लाओ संगवारी हो। ये ह पीला कलर के, एक दुपट्टा हरे। और ये जैसे कि ये वाला है ना घाघरा, वैसे हरे, लेकिन एकर ब्लाउज नहीं है। ये दे, ऐसे रहे। और ये माता रानी बर हार सेट, माला और एक कमरबंद। और ऐसे चला एक ठो माला ना, ये वाला बहुत पसंद है संगवारी हो मोला, देख सकते हो, एकदम प्यारा लगत है वाला माला है। और ये मोर माँ बर चुनरी, ये चुनरी भी एकदम मस्त है। ये दे संगवारी, अच्छा लगत ना, एकदम प्यारा लगत है। रायपुर, ये सब चीज़ ला रायपुर में खरीदी करे हन संगवारी हो। ये माता रानी के जितना भी श्रृंगार सामान है सब ला दीदी के साथ गे रहे हूँ, अपना सोनू दीदी के साथ। अरे ये दीदी अब माता रानी बर चुनरी लगावे करके लिए, मतलब साइड वाला चुनरी, तो एकदम शायद ज़्यादा ही छोटे हो गए मोर माता रानी बर। और ये है संगवारी हो माता रानी बर बाल लाए हूँ, घुंघरालू वाला मस्त ले दे के मिलिस हे। और ये हरे माता रानी के हार सेट, रुको आप मन ला खोल के दिखात हूँ। ये दे संगवारी हो, एकर कान के भी है, तो कान के में संगवारी हो। और ये दे रानी हार, माता रानी बर। अब एकदम बेहतरीन दिखाओ संगवारी हो, ये दे माता रानी बर पायल। और ये देख, वैसे तो भोग लगाए के हेबे मोर पास ऐसे थाली छोटे छोटे, फिर भी से तीन ठो ले हो संगवारी हो, अच्छा लगिस त। और ये हा सजाए के हरे, जैसे कि ग्रीन के पर्दा लगाऊँ पीछे में ना, तो छोटे छोटे चिपकाहूँ। और ये हा अगरबत्ती हरे। बस सब ला दिखा देना के संगवारी। और हाँ, पर्दा आप मन ला दिखात हो संगवारी, पर्दा ला लगा डरे मम्मी हा, काबर कि वो बड़े हो गइस तो ओला ऐसे कटवा के सिलवाइस हे, मतलब बहुत प्यारा है, आप मन ला दिखात हो, रुको। और कुछ, अच्छा हाँ, एला नहीं दिखाओ संगवारी, रुको, दादा ही बैठे हैं, टूट गई सही था। एक तो अतना पतली हूँ मैं, ये दे, ये हा रंगोली बनाए के संगवारी हो, अच्छा लगिस त एला भी मंगा हूँ ऑनलाइन में। ए दे संगवारी हो, हमर मंदिर के पर्दा, और एकदम मयूर वाला हरे, मस्त एकदम प्यारा लगत हे ना संगवारी हो। एला भी मैं ऑनलाइन में मंगाऊँ, आप मन भी ऑनलाइन में मंगा सकते हो, बहुत प्यारा लगत हे हा। और हल्का से बड़े हो गई संगवारी हो, नीचे साइड है, तो ओला कटवा के सिलवाए बर लगे रहिसे पापा हा। और अभी देख सकते हो संगवारी हो, अभी माता रानी मन ला भी नहलाए वहलाए नहीं हो, साफ भी नहीं करे मंदिर ला, अभी साफ करना बाकी है। तो संगवारी हो, मैं साफ भी करत हूँ और बाकी कुछ कुछ ब्लॉग मन ला काट दे हूँ, वीडियो मन ला काट दे हूँ, काबर कि बहुत लंबा हो जातिस है ना संगवारी हो, आप मन भी देखत देखत बोरिया जात हो। और का है ना, मोला एडिट करे के मन नहीं लगी, जैसे कि आप मन ला मैं बताता हूँ कि मोर ब्लॉग लंबा भी हो जाथे, तो मैं ज़्यादा कट नहीं करूँ, काबर कि अच्छा अच्छा रहथे ना, तो मोला कट करे के इच्छा ही नहीं होय। हमर यहाँ के बुबू बोलथे कि दो तीन भाग में डाले कर करके, फिर भी इसे मैं हा डाल देता हूँ। तो संगवारी, अभी मैं हा हमर मंदिर ला मस्त साफ करत हूँ, फिर ओकर बाद माता रानी और जितना भी भगवान जी है, माता रानी सबको ले नहलाहूँ, फिर ओकर बाद पूजा करबो शाम को। वैसे तो अभी टाइम होवत हे संगवारी, बहुत ज़्यादा टाइम हो गया, काबर कि अभी आप मन जैसे बताए रहे 11 बजे थे करके, तो अभी 2 बज गए संगवारी, 2-3 बज गए और अभी पूरा तैयारी करना बाकी है, फटाक से करना है संगवारी हो। देख सकते हो टाइम होते जात हे, अभी 2-3 नहीं बजे संगवारी हो, काबर कि मैं हा मंदिर ला तो 12-1 बजे साफ करत रहे हूँ, मतलब पोछत रहे हूँ, धोत रहे हूँ, तभी ज़्यादा टाइम नहीं होय संगवारी हो। मेरे से भोरा हो गया था, इसके लिए मैं क्षमा चाहती हूँ। संगवारी हो, मैं मंदिर ला पूरा धो डरे हूँ, भगवान जी मन ला भी पूरा मस्त साफ कर डरे हूँ, पूरा नहला डरे हूँ, माता रानी नहीं नहलाए हूँ अभी। तो संगवारी, मैं आप मन ला कुछ दिखाना चाहत हूँ, जो कि अभी ऐसे करा, ये मोर मंदिर के लिए घंटी, झूमर, एकदम प्यारा लगत हे। तो अभी जस्ट I संगवारी, एला मैं ऑनलाइन में मंगा हूँ, एकदम प्यारा लगत हे। ऐसे चार पीस आहे, दो ठो ब्लू कलर और दो ठो रेड कलर। तो एला मंदिर में ऐसे मस्त लगाहूँ। त संगवारी हो, हमर मंदिर ला सजाए के चालू कर डालेन, देख सकथो। अउ ए हरे रिंग, ए रिंग में पूरा देख सकथो, फूल ला पूरा सजाए हव, फूल ला पूरा गोल गोल, राउंड राउंड, राउंड राउंड पूरा लपेटे हव। तेकर सेती ऐसे दिखत संगवारी, एकदम प्यारा लगत हे ना। आप मन भी जरूर एक बार ट्राई करो, एकदम प्यारा लगही। त संगवारी हो, देख सकथो, हमन मंदिर ला पूरा सजा डाले हन। अउ जो हमन ह झूमर मंगाए रहेन ना संगवारी, घंटी वाला, वो नइ लग पाइसे, काबर कि ओहा खीला वीला में लगाही, ड्रिल वाला मशीन वाला भैया ह, तभी लगही, ऐसे तो नइ लगही, काबर कि हमन ओमन ला टेप में चिपका रहेन ना संगवारी, ये सिर्फ फूल मन ला, तो ओमन गिरत रहिसे, तो मैं पिन ला मार दे हव, तो नइ गिरिसे। अउ झूमर ला मैं बाद में लगाहूँ संगवारी, हो सकथे दिवाली टाइम में लगाहूँ या फिर अभी भी लगा सकथूँ बीच में। त देख सकथो संगवारी, इस टाइप के मैं ह सजावट करे हव। इस टाइम मोर मंदिर बहुत प्यारा लगत हे, हमेशा अच्छा लगथे, एकदम प्यारा लगथे मोर मंदिर ह, लेकिन इस बार बहुत प्यारा लगत हे। अउ ये झूमर हेबे संगवारी, देख सकथो, लगाए बर लाने रहेन मंदिर में, लेकिन नइ लग पाइसे। कितना प्यारा लगत हे ना संगवारी हो। ए दे संगवारी हो, एकर कमी रहिसे लाइटिंग के, त संगवारी मैं लाइट भी लगा डरे हव। अउ पूरा राउंड लाइट नइ लगावंव, काबर कि पापा बोलिसे कि बस ओतने रहन दे बेटा करके, तो ओतने बस लगावंव माता रानी के जस्ट पीछे में बस, काबर कि माता रानी दिखना चाहिए, है नी? मंदिर भी दिखही, लेकिन माता रानी दिखही त मंदिर तो दिखबेच करही, है नी? त संगवारी हो, अब हमर माता रानी ला मस्त गंगा जल में नहलाबो, काबर कि पापा ह पूजा सामग्री लाए बर गे रिहिसे, तो टाइम होगे। तो संगवारी हो, अभी 3-4 बज गे हे, त टाइम हो गे रिहिस संगवारी हो, पूरा मंदिर वंदिर ला सजान तो बहुत ज्यादा टाइम हो गे रिहिसे। त मैं गंगा जल में नहलाहूँ करके पापा के इंतजार करत हव। मोला पता नहीं रिहिसे घर में ऑलरेडी गंगा जल हे करके, त मैं ओमे गंगा जल लिखे रहे हव, पापा ला जो लिस्ट बना के दे रहे हव पूजा सामग्री में ओमे, त मोला पता नहीं रिहिसे कि घर में हमर ओरिजिनल वाला जल हे करके। मतलब मम्मी गे रिहिसे इलाहाबाद, तो वहाँ से लाए रिहिसे, तो जरकिन में भर के रखे रिहिसे, वरना मैं तुरंत से मोर माता रानी ल नहला डारतेंव मस्त। तो संगवारी हो, एदे पानी में मैं गंगा जल मिला ले हव। अब हमर माता रानी ला मस्त अच्छा से नहलाहूँ। बाकी भगवान जी मन ला मैं पानी में मस्त से पोछे हव संगवारी हो, कपड़ा में करके, काबर कि फोटो वोटो भी बहुत सारा हे संगवारी हो मंदिर में, तो फोटो मन ला मस्त धोए हव और मूर्ति रिहिसे ओमन ला मस्त नहलाए हव। फुलवा के डोरी अउ पखिया के पलना। त संगवारी हो, हमर प्यारी सी मम्मा तैयार हो गे, माता रानी तैयार हो गे। देखो कितना प्यारी लगत हे हमर माँ ह, एकदम प्यारी लगत हे ना। एदे नवग्रह और एदे शिव जी और लंगुरवा जी, लड्डू गोपाल जी, लड्डू गोपाल जी ला भी मस्त नया वाला कपड़ा पहनाए हव। और देख सकथो मंदिर भी कितना प्यारा लगत हे, माता रानी के साथ मंदिर भी प्यारा लगत हे। और एक जोत भी जला डरे हव। अभी सिर्फ जोत अउ दिया मन ल जलाओ संगवारी हो, अभी पूजा नहीं करे हन, काबर कि हमन सब एक साथ करबो, मम्मी पापा के साथ पूजा करबो। त तैयारी करत ले ही इतना टाइम हो गे ना संगवारी हो, आप मन जानत हो, है नी, नवरात्रि के पहला दिन कितना टाइम लगथे। त संगवारी हो, बाकी भगवान जी मन ल मैं नीचे में रख दे हव, मतलब नीचे में ही रखथव, काबर कि ऊपर में सब भगवान मन तो नहीं आए, तो दोनों में ही रख के पूजा करथव संगवारी हो। अगर मंदिर थोड़ा से अउ बड़े रहतिस ना, त आ जातिस। त देख सकथो, पूजा के पूरा तैयारी हो चुके हे। और पूजा नहीं करे, नहीं फल वल प्रसाद वरसाद भोग लगाए बर। त हमन पूजा कर डाले हन संगवारी। देख सकथो मंदिर कितना प्यारा लगत हे। हमर माँ भवानी तो प्यारी लगतेच हे, कितना का बताओ, मोरे नजर ही लगी थू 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 थू। इतना प्यारी लगत रहिस ना संगवारी मोर माँ ह, लगत हे मतलब अभी भी हे मोर माँ ह। अउ मोर माँ तो हमेशा मोर घर में ही रथे। त इस बार मैं माता रानी ला मस्त श्रृंगार करे हूँ तो बहुत प्यारी लगत हे, एकदम सुंदर लगत हे मोर माँ ह। अउ आप मन ह एक बार आहू ना हमर यहाँ तो ऐसे लगही ना कि बहुत बड़े मंदिर वंदिर में आ गए हन का। सब मंदिर तो मंदिर ही होथे, लेकिन फिर भी से बहुत, मतलब मोला खुद ऐसे लगत ना कि मैं बाहर जगह माता रानी के दर्शन कर गे हूँ करके। और ये शंख ला मम्मी लाए रहिसे इलाहाबाद से, तो ओला पूजा करे मैं संगवारी हो। मतलब इलाहाबाद गे रहिस ना हमर दादी मन के जो अस्थि रथे ओला विसर्जन करे बर, तो ओला पूजा करे वहीं से लाइसे। तो संगवारी देख सकथो कितना मस्त लगत हे हमर मंदिर ह, हमर माता रानी ह। आप मन ह एक बार हमर यहाँ हमर माता रानी के दर्शन करे बर जरूर आहू। त संगवारी हो, आप मन ला मैं हमर मंदिर ला थोड़ा दूर से दिखात हूँ, कैसे लगत हे। ये दे, इस टाइप के सजावा संगवारी मैं हमर मंदिर ला। हमर यहाँ के मम्मी ह बोलत रहिस कि सोनी, ये मन ला मत निकालबे करके, अइसनेच रहन देबे करके, मतलब अच्छा लगत हे कहिके। तो नहीं निकालो संगवारी, और माता रानी भी ऐसे ही हमेशा रखबे करके मम्मी ह बोलत रहिस, हमर यहाँ के मम्मी पापा दोनों झन। और ये देखो संगवारी, लाइट ला बंद करबे त ऐसे दिखथे हमर मंदिर ह। ये दे माता रानी के पीछे में लगाओ संगवारी लाइट ला, और पूरा मंदिर में नहीं लगाओ। त संगवारी मिलथन अगले व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी। ए मोर गाँव के शीतला दाई तोला बंदाओ।